कका जिंदा हे रे, काहे के चिंता कका जिंदा हे। है ना, ये हसदेव जंगल ला पूरा 200 किलोमीटर के अंदर में है, पूरा जतका पेड़ ला काटना है ना, हाँ। पूरा जंगल उड़ाना है, साफ करना है। हाँ, जा, जा, जल्दी उठा काम कर। कका, ये का करवात हो? एमा ना बेटा, ये जंगल पूरा साफ करना है, जाने ये हसदेव जंगल में ना कोयला मिले है, तो कोयला ला ना निकलवाहाँ, ओकरे पे पेड़ ला पूरा कटवा दे। ए पेड़ मन ला जतका कटवा देबे, त हमन के का होही? असने तय करबे, त इमा ले हमन ला जीवन मिलत हे, इमा ले ऑक्सीजन मिलत हे, त हमन कैसे करबो? हमन मरबो नहीं, त इसने करबे त? ए जंगल ला उजाड़ देबे ना, त पानियो नहीं गिरही। अब पानी नहीं गिरही, त हमन किसान मन कैसे करबो? ए जंगल ह हमर माई बाप हे, अउ धरती में पानी नहीं गिरही, त धरती बंजर नहीं हो जाही? त सुन न दाऊ, ये पेड़ लगे जंगल में, ओतकन पेड़ न को डबल जगा देबो अंते। कोयला तो हर जगह मिले नहीं, अब पेड़ ला ना एकर डबल जगा देबो अंते। नहीं, नहीं, ओसना नहीं बने, सब बंद करवा। ये ठीक नो हे, ये जंगल ह मोर माई बाप हे, मैं ओला उजाड़ना नहीं देंव। अरे, ए, ए, छोड़। उजाड़ना नहीं हे। No, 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 no. जंगल ला तुमन कैसे उजाड़िहा, मैं देखत हूँ। चल ठीक है, जंगल नहीं उजाड़त हन, त ऐसा करत हो, कोयला बिना तो लाइन आए नहीं, लाइन पास नहीं है, तोरो करा ठीक है, त चल ना चलबो गा, लाइन ला बिजली ला बंद करवा देत हो। अब लाइन कहाँ है? चल भाई चल, ए, कोयला नहीं रही त लाइन डाल पाबे, देखा ले ना, लाइन बंद कर, बिजली बंद कर देत हो। ये दादा, लाइन नहीं रही त तो हमन अदाहे मर जाबो। पेड़ तो आने मेर जगा लेबो। अउ लाइन ला जगा सकबो। No, no, no. कैसे? त कैसे जंगल उजाड़ के काटत हस तक? पेड़ ला तो अंते जगा लेबो, हाँ। लेकिन लाइन ला जगा सकबो? कका जिंदा हे रे, काहे के चिंता कका जिंदा हे। हाँ, कका जिंदा हे रे।